Kardom don atum, la Munna Chauhan pu amonit aphan kelang arjuding piklo. Ilitum along non khibom CM pen kechenglok arleng kethe mate kaprek kaprek asong japu pusitame la Munna Chauhan pu amonit aphan nep thekthe mate ingsai thekthe. Pinan Karbi akhei aphan jume juno alam an me alangli kedamtang a-video pusitame selam piklo. Ako non video kimi nanglethu alilo. Labang amethang dak Kheroni along eviction ji pu alam hur kechodot ajok ladak pinan amethang akhei aphan kachethan kachepare. Lapen eviction thekthe lahai alam sop ilitum aphan pinan kaningje dolo, lasi non ta lason thakthak a-video alangli selamlo, lasi laso amonit aphan ahokpet akangsai thekthelo ma, nep thekthelo ma, ingsai thekthelo ma. Lasi alangli non video kimi do, laso a-video le ilitum lang nangde. Lahelo video ke nanglitum kelang pajut thotha don atum. Jasemet pet laso amonit aphan ahokpet akangsai long nangji. आशा करते बढ़िया होई। बात है वो खास मुद्दा पे आवे वाली है। जैसे कार्बी आंगलोंग के अंदर में PGR, VGR land के लिए बहुत दिन से मुद्दा चलता है, इविक्शन होई, आज होई, काल होई, 3 तारीख के होई, 3 तारीख के होई, लेकिन तो इविक्शन भइल ना। लेकिन इविक्शन ना भइले के कारण का बा, ई तो हम जानता लोग। देखा, इविक्शन होई तो हमार आदिवासी आदमी ही वहाँ से पलायन होई। आ इविक्शन ना भी होई तो केकरा ऊपर ये घानी घूरी जानता लोग, किसका ऊपर ये घानी घूरेगा? हिंदी भाई के ऊपर ही घूरेगा। इसलिए मार्च अप्रैल में इलेक्शन है विधानसभा का, कार्बी आंगलोंग। मार्च अप्रैल में इलेक्शन है, इसके वजह से, इलेक्शन के वजह से इविक्शन रोका गया है। अगर इलेक्शन हो गया तब भी तो पलायन करना ही है, क्योंकि इलेक्शन के वजह से आज इविक्शन नहीं हुआ PGR, VGR land का, जैसे बकुलिया में हुआ, आप लोग देखे। इसी तरह से कार्बी आंगलोंग खैरानी चाराली के अंदर भी होगा, लेकिन अभी इलेक्शन है, 2 महीना में, 2 महीना, 1.5 महीना में इलेक्शन है, उसकी वजह से इविक्शन नहीं हुआ। ये वोट बैंक के लिए इलेक्शन नहीं हुआ, तो इविक्शन नहीं हुआ तो ये तो बहुत बढ़िया बात है। लेकिन आप लोग जो वोट मांगने आते हैं, या बीजेपी के हो या कांग्रेस के हो या कोई भी पार्टी के हो, everything A to Z, कोई भी पार्टी वाला हो, वोट देने के पहले आप लोग उससे इविक्शन ना हो, PGR, VGR पे इविक्शन ना हो, इसके लिए उसके पास से लिखित दस्तावेज आप लोग ले लीजिए कि वोट के बाद इविक्शन ना हो। कि पता चला कि वोट भी ले लिया, इलेक्शन भी हो गया, जीत भी, कोई नेता जीत भी गया, उसके बाद से फिर आप लोग का इविक्शन हो गया, फिर आपको पलायन, फिर कार्बी आंगलोंग छोड़ के कहीं ना कहीं भागना ही पड़ेगा। तो ये ना हो, इसके वजह से मैं वीडियो बना रहा हूँ। और आप लोग कोई भी नेता को वोट दो, सोच समझ के दो भाई, कि जिसको हम, सरकार कौन है? सरकार वो नेता थोड़ी है, सरकार हम लोग है, हम लोग। वो तो नौकर है लोग, उनको हम चुन के बैठाता है, और वो जीतने के बाद से हम ही के ऊपर अपना लाठी चलाता है, अपना दिमाग चलाता है, अपना कानून का पैंतरा सिखाता है। इसीलिए आप लोग किसको भी वोट दो, चुन के दो, और वोट देने के पहले जो भी आए वोट के चिन्ह पर कि हाँ, इस पर वोट दो, इसको जिताओ, इसको विजय बनाओ, उससे पहले लिखित दस्तावेज ले लीजिए कि जीतने के बाद से या इलेक्शन होने के बाद से कार्बी आंगलोंग में PGR, VGR land पे इविक्शन ना हो। इसीलिए मैं वीडियो बना रहा था, ठीक है। तो हमारे समस्त कार्बी आंगलोंग के हिंदी भाई, और जो भी हो, खिलजिया, आसामी, बंगाली, मुस्लिम या कोई भी नेपाली हो या बिहारी, कोई भी कार्बी हो, सबको बोल रहा हूँ कि इसका लिखित दस्तावेज ले ले, लिखित दस्तावेज ले ले कि इविक्शन होगा कि नहीं होगा इलेक्शन के बाद या इलेक्शन के पहले। इसीलिए मैं वीडियो बना रहा हूँ। जय हिंद, वंदे मातरम, जय श्री राम। La Munna Chauhan pu amonit ke Karbi akhei aphan pherere pin pensi kedamtang dam-ik, pinan Karbi aphan meme hainono alam tame kipu lapuson ilitum charjulong bomlo, lasi non ta bang selam bomlang lapuson a-video. Laso amonit aphan ta non ruling party dobom atum anta nep thekthelang. Lasi dak emethang Karbi akhei mate Karbi arat arlo along kedo atum anta iliphan nangpherere, out atum le nalo nangpherelang. Dak kedo atum aphan ili chonep thekthe chupu thekthe pulote Behera do atum abang nang pusita ilitum ke charjubom ta dolo don atum. Lasi la eviction abang pachun serak nangpo. Anke ilitum Karbi akehai isi ilitum chechinipo. Mate Karbi ning isi dolo pu ilitum chechinipo. Lasi no eviction, no rest. Ante ne video jongsi lang mesen pulote nanglitum like, comment pinon. Ante pini avideo abang ke la-an cholo don atum. Kardom, dome thakme.